तो हेलो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं त्रिलोक हिरवानी फिर से लेके आया हूँ आप मन बर एक मिनी व्लॉग। तो आज संगवारी हो, हमर घर के बियारा में धान मिंजाई होवत हे ट्रैक्टर के साथ। तो आप मन ला दिखाता हूँ कैसे होथे बियारा में मिंजाई। तो एती हमर बैठे हवे दादाजी हा, अउ देखत हवे हमर धान ला मिंजावत, अउ पूरा धान ला मिंजावत देख सकत हो संगवारी हो, आकाश भैया के महिंद्रा ट्रैक्टर में। अउ ए काम ह पहली बइला वइला मन के साथ में होत रहिस हे पारंपरिक तरीका से। अउ अभी भी हमन ह लगभग पारंपरिक तरीका से ही मिंजाई करत हन, बाकी ट्रैक्टर के थोड़ा सा साथ लेवत हन हमन ह। अउ ऐसे मिंजाई बर काबर करत हन, काबर कि हमन ला पैरा के जरूरत पड़थे हमर मूर्ति काम बर, ओ वजह से हमन ला ये तरीका से मिंजाई करे ल पड़त हे, नहीं तो आजकल तो सब थ्रेसर हार्वेस्टर में मिंजा देथे। तो संगवारी हो, हमन आ गेन हमर पंडाल, या ये दे नान नान मन सुते हवे, क्यूट क्यूट पप्पी मन ह। अउ ये हरे हमर मूर्ति पंडाल, जिहाँ मूर्ति बनात हन अभी नंदी के, अभी कंप्लीट नहीं होय हे, त अभी आप मन ला मैं दिखाहूँ बाद में। एती हमर माँ बैठे हवे। त संगवारी हो, ये तो रहिस हमर मिनी व्लॉग। अउ आप मन ला वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट में बतावा अउ लाइक करो, अउ हमर चैनल ला भी सब्सक्राइब करके रखे रहो, ताकि अवइया वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला जल्दी से देखे ला मिले। त मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।